ये तो डोंगा के, डोंगा नो हे जी, बोट हरे, बोट। अउ देखो संगवारी, वहाँ दिया जाना हे हमन ला, ओ दे वहाँ जाना हे हमन ला। कितना भीड़ हे देखो, डर लगत कि नहीं? चलत नहीं हे ढंग से। हवा तेज हे ना, हवा तेज हे। देखो, हमन ग्लास भी नहीं चलत हे। आ। संगवारी हो, कतना लाइन लगबो पता नहीं, देख सकते हो यहाँ दे पूरा नजारा जबरदस्त टाइप के हे, लेकिन हमर मन के लाइन नहीं सिरावत हे। वहाँ दिया जाना हे हमन ला, वो दे वाला में जाना हे। गीता, गीता, वो दे वाला में जाना हे नाव में। हाँ। क्या नजारा हे, देख सकते हो समुद्र के। अउ ये दिया जाना हे हमन ला संगवारी हो, नाव में बैठ के। डबल कलर के पानी दिखत हे। अउ ये देखो कितना सारा बोट हे संगवारी हो, बड़े बड़े ना जी। संगवारी हो, फाइनली, फाइनली हमन मन के बोट चल पड़िस। अउ देख सकते हो समुद्र के लहरा, इतना जबरदस्त नजारा हे। कैसे लगत हे नोनी? पता ही नहीं चलत ना। पता ही नहीं चलत। डर्रात रेहेस ते तो। खिड़की छोड़ के एती बर आ गए। खिड़की वाला सीट में पहले बैठे रहिस संगवारी हो, अउ डर के मारे ना एती उतर के आ गया। अउ देख सकते हो, बहुत लोग बैठे, बाकी हमर संगवारी मन बाहर मत निकालो यार। डोंगा के, डोंगा नो हे जी, बोट हरे, बोट। अउ देखो संगवारी, वहाँ दिया जाना हे हमन ला, ओ दे वहाँ जाना हे हमन ला। कितना भीड़ हे देख, वीडियो में देख, ओ देख, वहाँ जाना हे हमन ला। ओ देखो संगवारी, एक अउ शिप वहाँ से वापस आत हे। बोट, अउ कई स्पीड चलत हे, कई स्पीड चलत हे, पूरा गिरते हुए। मस्त मजा आथे। फेर यू टर्न लिही देखबे। ऐसे मुड़ी हे, वो मेर उतारही हमन ला। कई बड़े बड़े चट्टान हे। संगवारी हो, फाइनली अब हमन के बोट पहुंच गए हे। कहाँ तो हवे, नाम नहीं पता, मोला याद नहीं आ रहा। अब यहीं जाना हे हमन ला, देख सकते हो, ओ तरफ सब उतरत हे, अब हमन भी उतरत हन। फाइनली घूम, बाबू, एक ठो यहाँ पे खड़े रहते तब फट से फोटो खींचते हो तो। संगवारी हो, हमन निकल चुके हैं बोट से। अब ये देखो, यहाँ जाना हे हमन ला। अब यहाँ भी इतना फटेहाल भीड़ हे संगवारी हो। देखो स्टैचू, देखो संगवारी हो, इतना बड़े स्टैचू हे विवेकानंद जी के। अब यहीं पे हमन अभी जाबो अंदर। अब पूरा हमर संगवारी मन आगे पीछे हो गए लगत हे। गीता, चलो हमर संगवारी मन ला खोजो, जल्दी चलो, एक साथ चलो सबके सब। ये देखो, ये हे ना, चप्पल चोरावत हे। कैसे? काखर ला चोरा हस? है ना? तो संगवारी हो, इधर भयंकर भीड़ हे, लेकिन यार, चल तो नोनी, यहाँ अभी तो पीछे पीछे जाहूँ मैं। ऐसे में लेडीज मन बोलही, मेरे पीछे कैसे आया ऐसे? यो नज़ारा देखो, क्या व्यू हे, वाओ। गीता, कहाँ हस वो? संगवारी हो, मैं अपन मैडम ला खोजत हूँ। कहाँ हे गीता? वाह, देखो संगवारी हो, मंदिर। वाह, जबरदस्त। अउ वो तरफ देखो, सिटी वाला एरिया, इतना दूर से देखो नजारा। वहाँ पे चल दे संगवारी हो, गीता, मैं लेके चलता हूँ आप मन ला। ऊपर से दर्शन करके आथन, ज्योति लाबो हो, तब फिर एती जाबो। हाँ। संगवारी हो, वो तरफ पहली जाथन स्टैचू तरफ, ओकर बाद फिर एती आके मंदिर जाबो। देख तो कतना भीड़ हे, ये तरफ तो वो अच्छा व्यू पॉइंट हे। भाई के कैसे छोड़ के भाग जाथस? ये कौन सा भगवान के मंदिर होही? बोले तो वाह, वेरी नाइस। संगवारी हो, हम जात हन यहाँ मंदिर में, पता नहीं कौन सा मंदिर हे, देखथन अंदर चल के, वो आप मन ला भी दिखाथन। कौन सा भगवान के मंदिर हे पता नहीं संगवारी हो, लेकिन दर्शन करेंगे। मिलेगा आपको, मौका मिलेगा देखने का। एक कनी, एक कन आना। संगवारी हो, देख सकते हो, ग्लास ब्रिज के ऊपर हमन चलत हन अउ नीचे पूरा समुद्र हे। आना एक कनी, आना, आना, थोड़ा सा चल ना। एक कनी मोर हाथ ला पकड़ के आ, नीचे ल मत देख, नीचे ल मत देख ना जी। संगवारी हो, नीचे पूरा समुद्र हे। ये देखो, ये देखो, हमन ग्लास ब्रिज में चलत हे। आ। भाई, अब मैं जात हूँ। बहुत खतरनाक हे लेकिन यार ये। लेके जा, लेके जा, लेके जा, लेके जा। अबे कैसे लगत हे ग्लास ब्रिज में? संगवारी हो, देख सकते हैं समुद्र के ऊपर ग्लास ब्रिज में हमन खड़े हन अउ नीचे पूरा समुद्र हे अउ वो तरफ देखो बड़े बड़े चट्टान पत्थर भी हे संगवारी हो। चलो, अउ ये तरफ हे स्टैचू। संगवारी हो, अब हमन जात हन स्टैचू के अंदर के। अउ एमन फिर रुक गए यार, ये दे। चलो ना, अंदर जात हन संगवारी हो। चल जल्दी, रुकबो मेरा बता। यहाँ से जाबो ऊपर, ये देखो सीढ़ी हे। तो संगवारी हो, फाइनली हमन ऊपर पहुंच गए ना। ऊपर के नज़ारा आप मन ला दिखाथन, इतना जबरदस्त नज़ारा है ना कि आप मन देख के Statue Kanyakumari. Kanyakumari. क्या बात है संगवारी। संगवारी हो, स्टैचू इतना बड़े हे कि एला कवर कर पाना मुश्किल हे। देखो, ओ बाप रे, सुन ना, इतना बड़े स्टैचू कि एला कवर कर पाना मुश्किल हे कैमरा से, है नी? आओ, ऊपर से समुंदर के व्यूज देखो संगवारी हो, क्या जबरदस्त है। केवल लहरा देखो, वाह। अब वो तरफ देख, ए संगवारी देखो, ओती देख कितना अच्छा। चलो, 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 चलथन। अब देखो संगवारी, व्यूज देखो, पूरा समुद्र साइड में। क्या नजारा है। ये देखो, का खतरनाक टाइप के लहर मारत हे। डर लगत कि नहीं? चलत नहीं है ढंग से। हवा तेज है ना, हवा तेज है। संगवारी हो, गीता मन अभी लेवत हे लइका मन बर कपड़ा। का का लेव जी? ओए, पैकिंग भी कर दी ना, एकदम से पैकिंग भी हो गया। हटाओ ना तुम्हारे पॉपकॉर्न ला जी। संगवारी हो, ऐसे वाला कपड़ा ले हन हमन हा, छोटे छोटे बच्चा मन बर। अउ पूजा तको लीस हे, अउ भैया एक नंबर पैकिंग करके देथे। त संगवारी हो, फाइनली हमन ना इतना थके हारे अपन बस में आ गेन। अब लात देख सुतहूँ, ऐसे लगत मोला लात। जगह रही तबे तो सुतबे। काबर जगह नहीं रही? नहीं जगह। ये कैसे उतरथस? चार्जिंग में लगा हूँ यार। संगवारी हो, हट बाबू, अन्ना वाला है, खाली एक पोर्ट है, देखन दे।